जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, काली जोर तो हमन आ गे रहेन जतमई माता, घटारानी माता से हमन दोनों झन, दोनों मतलब पूरा फैमिली हमन दर्शन करके आ गे रहेन। और मैं ह यहीं रुके हूँ, पति देव ह चले गे रहिसे नाइट में अपन वो वाले घर, मतलब न्यू घर में चले गे रहिसे। और मैं दीदी मन आहे तो मैं रुके रहे हूँ। और अभी हमन जाने वाला हन गणेश भगवान जी के दर्शन करे के लिए, पास में जो हवे हमर घर के पास में वही। तो साथ से ये साल तो वैभव बेटी के पहला गणेश है, मतलब कि पहली बार दर्शन करे गणेश भगवान जी। गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया। अब वैभव टकलू हो गया, टकलू मंदिर चला के लाल हो गया। कहाँ के बेटा? बुआ ले गई ना, बुआ ले गई ना, बुआ ले गई रे बाबू की बात हो। तो मम्मी भी तैयार हो गए संगवारी हो। आज साड़ी पहने ना, मम्मी के ही साड़ी हरे। मम्मी बोलिस कि मोला पहन ले करके, काबर कि मैं साड़ी वाड़ी पकड़ के नहीं आ रहे ना। बताओ मम्मी के साड़ी कैसे लगा ना मम्मी? हाँ, छोटे है, हल्का हल्का हरे। वाह। हल्का हूँ तो सही है मम्मी। हाँ भाई, वहाँ प्यार छुपे है। हाँ, तो? एक माँ के प्यार छुपे है। हाँ, साड़ी हल्का हो जब कोई मैटर नहीं करे। चल सीमा, जल्दी चल। चलो दीदी। मोर दीदी है ना, मेकअप करे में बिजी रथे। देख, लिपस्टिक अभी चेंज कर दिसे। हाँ। अभी ओकर कन अंदर घुसे रहिसे। हाँ। अभी मंदिर जाबो त दूसरा लिपस्टिक लगाहूँ कहिके। मोला बोला है, बता। हाँ, अभी कौन मेकअप है दिखा दे। हाँ। और दीदी भी मम्मी के पहने, देखो, नए वाला साड़ी मम्मी के। ये दीदी हंसत हे अंदर अंदर। देख, मम्मी ब्लैक कलर ते ग्रे कलर और मैं क्रीम कलर। नया साड़ी पहने को। वाह, वैभव प्यार करत अपन दादी ले। मत ढाक का हाथ मोड़ लो। मत ढाकी नहीं बेटा। चलो। जय जय करे। तो संगवारी हो, फाइनली गणेश भगवान जी के दर्शन भी हो चुकिस हे। अब अभी हमन जाबो घर। दीदी चल ना, धूप लागत आज, अब्बड़ धूप हे। छाँव में तो खड़े हस। तो ए कनी छाँव हे रे नीम के। चा। इतिल जाबो, हाथी लाओ को दादी, अब ओतिल घूमो। चल तुमन एतिल जाओ, मैं एतिल जात हूँ। तो संगवारी हो, मम्मी जतमई माता ले लाय रहिस हे प्रसाद, वही सब ला भी मम्मी हा बांटत हे और दीदी एती खात हे। तो ए दादी आपके लिए भी दिए हैं मिठाई बेटा, खा लो। हाँ। जीविका है मम्मी। हाँ। ठीक। हाँ। ये दे बेटा, ये ले, खा ले। ये वैभव भैया मिठाई खा रहे हैं, मिठाई खा रहे हैं वैभव भैया। ये लो, ये लो बेटा। हाँ लो, खा लो। बुआ को भी दे दे, बुआ को। देख बुआ कैसे कर रही। नहीं दो, नहीं दो, नहीं दो कहा। तब हुआ। ते खास नहीं अपन चुपचाप। मैं खाऊं, मोला खान दे। पूरा मुंह, आप खाबे बुआ? मैं देखते छू। हम पूरा मुंह में डाल दिस का। चकलू, अच्छा पड़ेगा, हाँ। खाली जाना छोड़ दीजिए। अब मिठाई खा ले। आप खा बुआ बोला थे। का खा दीदी? का खा तोला? का? ओ भगवान देख के डराथे पापा। ए गणपति, वहाँ मिठाई खा तो ओकर मुंह देख तो पापा कैसे दिखत। हाँ, ओकर बुआ मांगिस हे मिठाई, देख गप्पा कर दी सीधा अपन। हाँ, देख चक्कर में पूरा एक घम डाल दिस, मंगत हस कहिके। ता बताओ, हम अतना दूर ना पिटाई करे हुआ। वाह। दान अतका दूर यहाँ दादा खाए। लेकिन ना, अतना दूर कर दाई। गणपति बप्पा, ए टकले। बाल में नाक में पकड़। एक बार ऐसे करके मुड़ी नहीं पकड़े तो नाक में पकड़। बुआ साड़ी पोंछ दे बेटा, पोंछ दे। तभे पोंछा चुप, तभे बोलत मम्मी, आँख ही निकाल के पोंछा तो हा। ये झिल्ली है ना, एला हटा, एला। आओ। एला पकड़। साफ हो जी, ये खराब हो ये चिपचिप तो मना करी ना। अरे हो, अभी शाम के समय हो गया है। देख, दीदी हमला छोड़ के अकेला अकेला मार्केट जात हे, हमर भैया सब घूमे बर। चल ना रीना, कि तको नहीं कहा थी, काबर की गुपचुप खवाए लग गई थी के। वो देखे, ऐसने दीदी होना चाहिए। ता। कैसे आओ, ता, चलो। का सब्जी? का सब्जी खावे के बताइए। नहीं देखा, ये दाल भात खवा सकते हैं। चटनी पीस देवे, लेकिन सिल में। नहीं, मिक्सी में। भाई, हमारे लिए स्पेशल है भैया। मिक्सी में पीसो तो बता। बस दाल भात बना और सिल धो, अच्छे से चटनी पीस के रखिए, चटपटा। ओ, हम भैया वाला पीते चटपटा। वही चीज खाते हो, हाँ। डबल लेके खाना नहीं खाए, तुम्हारा नाम बदल देवे। हाँ, सब्जी नहीं बना सकते, कैंसिल। टमाटर चटनी पीस देवे। हाँ, हमने मस्त दाल के चटनी पीस के खवाई से कहीं बेचारा। हाँ ना। काबर बोली? पता है, हमारी मोर दीदी करना लगभग एक अलमारी साड़ी है, तब बस। कितना झूठी है, अपन बात ला बता। मोर भाई पूरा लूट डले है। तो भाई पूछबे तभी आई, केठा साड़ी ले मोर भाई? बेचारा कितना साड़ी खरीदे तो, परेशान हो गए साड़ी खरीद खरीद। मोर भाई केठा साड़ी खरीदे भैया? दीदी बा? केठा खरीदे भैया बता, अभी नहीं, अउ अभी तक ले, शादी होय ऊपर ले। कोई गिनती नहीं। देख, गिनती नहीं है ना भैया। आप तोर गिनती है का? मोर भाई के आप मन की होई? अभी पापा भी नहीं पिए हैं। नहीं पिए। ठीक है? तो खाई मुझे मात्र एक से दू ठन खरीदे हो। अच्छा। महीना में ना? महीना में, महीना में देखा था। अच्छा, ये बता, अभी तीजा के तो साड़ी खरीद के लास नहीं? तीजा के होगा? हाँ। वो तो हमारे मइके खरीद। अच्छा, का सबूत है? देख, खरीदे कि नहीं खरीदे, तेरा बता पे। तो मैं देखो ना, खरीदे कि नहीं खरीदे? खरीदे कि नहीं? कैसे भैया? खरीदे कि? पूछो ना, देख, वैसे भैया बोला, देख, खरीदे कि नहीं, तेरा पूछ। मोर भाई फालतू बदनाम करथे यार। तो भाई कंजूस है। अलमारी में इतना बड़ा अलमारी में भरा के बेड पर एकदम मइके तो है। मइके साड़ी। मइके तो है। हाँ। का समझ के तोर मइके से लाओ? का समझ के ससुराल के हरे? खुद है, भाई है सबसे बड़े। हाँ, वो भाई है। मोबाइल को खेलते देखा। तो हमर दीदी मार्केट से आ गया, मार्केट से आके बाद में केला तको खावत हे, केला। कुछ खवाए पियाए नहीं देना, सुखा देना। अपन भाभी ल पूछा तको नहीं है, खावे कि नहीं खास रीना। पूछे तको नहीं। नहीं खा। गला बैठ गए है, चिल्लात चिल्लात खवा दे, वो खवा दे की के, तको नहीं खवाए। तभी मैं बताओ संगवारी हो, हाँ। गला बैठ गए, तब गला बैठा के खाए क्या? अच्छा। चिल्लात चिल्लात बैठे हे। दे ओ खवा दे, खवा दे की के। गुपचुप ला खावे त अउ बैठ जी। तो गुपचुप खावे नहीं करत हूँ अभी। तो काला बंद खावे? कर दे, बंद कर दे। मोर भाई दिमाग ला। हाँ, तोर भाई दिमाग अब बड़ा करे ना, जेला खाऊं मैं, हाँ। नहीं। बड़ा करने तोर भाई दिमाग हा। तो संगवारी हो, अभी मैं आ गई हूँ किचन में और एक तरफ बना हूँ। तो अभी बनावत हूँ संगवारी हो करेला के सब्जी। संगवारी हो, मैं जतमई माता के दर्शन करे बर गे रहे ना, तो जतमई माता से मैं ला रहे हूँ, मतलब कि पति देव हा तोड़े रहिसे सीताफल, वहीं पे रहिसे, तो हमन एक ठो तोड़ ले रहे हैं प्रसाद के रूप में। हालांकि ये कच्चा है, बट एला हमन चावल में डालबो ना तो ये पक जाही, तो सोचेन कि प्रसाद के रूप में ले लेथन एक ठो, जब आहन यहीं पे पास में फले हे ता करके। वैसे तो बहुत सारा फल रहिस, पर एक ही ठो बस तोड़े हमन हा। तो चलो अभी मोला अपन बैग वैग पैकिंग करना है घर जाए के लिए। तो संगवारी हो, हमर दीदी के जोरा जारी शुरू हो गए है, कल घर जाहूँ। रुक जाना अभी भैया, तो संडे छुट्टी है, शनिवार संडे। कहाँ घूमे? कहाँ घूमे? घुमावे तेला बता पहले। कहाँ घूमबे तेला बता। कैसे मम्मी? बताओ। मैं कहाँ घूमे तेला बता, हम कहाँ रुकूँ। चल ना, नया घर में घूमबो। मैं घूम लूँ बार। हैं? मैं वो हमार बाड़ी में नहीं घूमे है। हाँ, बैठे हैं सब लोग वहाँ जा, का बता। खाना तो वहाँ, तो मैं जाहूँ, वो बनाई देबे तब वो का हो जी, कैसे मम्मी? हम तो खिला पिला का है ना भाई, हमारा भाई थोड़ा सा भी चिंता नहीं कर रहे। हो, तो भाई चिंता नहीं करो। हाँ। ता बाड़ी घूमो। खाना नहीं खाए हमारे भाई है। ते खवा कहूँ के सब बिच्चे का? हाँ, खवा। तो ते खाना नहीं खाए के सब बिच्चे? तो नहीं खा रही है। ओ। खाई ना। पलटू लेवत हस। पलटू नहीं दे तो। लेवत हस। हाँ। अरे मला देख, खाना वाला खाना है कि नहीं खाना है? घर पे टाइम है अभी स्टार्ट। वाह, बन गया। बड़ा फास्ट चल। है मामी रे। ता? आ गए। जवाब दे बन जाने। ये। जवाब दे बन जाने। लेकिन उठाना नहीं बाबू को। तोरे बर तो रखे दीदी, खाई मोर भाई अभी तक। तोर भांजी मन प्रसाद छोड़े हे तोर बर। तो वाह, मोरे बर पलटा देखा था दीदी। तो नहीं खाई। पीहू, पीहू, ये मामा के लिए रखी है ना, मामा के लिए। हैं? कुछ नहीं जानती बोला थे। सब मम्मी जानती है बोला थे। तोर बर रखे। लड्डू बना के रखे हो भाई, लड्डू बना के रखे हो। हाँ। देख ले, वो तो बहुत देख ले, लड्डू बना के रखे, तो काला खाई, काला खाई, स्पेशल तो बहुत। तिली के लड्डू खाथो कैसे मम्मी? अब बता, खवाबे? ला सामान बताऊँ। वाह। अरे अभी रात के 10-11 बजे, मतलब 10 बज के 11 मिनट होवत हे और अभी हमन जात हन घर। चंदन पकड़बे? दे न पकड़बो। बाबू मुड़ी में चुपाबो। जल्दी नहीं रे, अब नहीं लगाना है, केवल वो लगाना है। एक एक वाला लगाना है। ऐसा नहीं काम है तो बता, इसे रख दे ला। लाल लाल। लगा दे ना ठंडा। चेहरा गरम मस्त काम करथे। चेहरा में भी लगाथे। ठंडा करथे तो जब ना दाना निकले नहीं तो वो मार। तो मैं लगा लूँ कभी। हाँ, तो बाबू में लगा दे वो। हम मुड़ी करके हो गए लाल लाल। मार दी, मार दी। नहीं वाला तो हमरे मन यूज कर, मन लगावे नहीं कर। अब बाबू सिर में लगा दे। टीका भी लगाना चाहिए बोलते, पता है? मतलब सिर में देख। चल, लेकिन लेडीज मन नहीं लगाए, पता है? हैं? क्या? लेडीज मन भी लगावे। नहीं लगाए। मैं कहीं ना देखी। सुहागरात में नहीं लगाए। आई। है ना? दीदी कल सुबह का मैं नहीं करूँगा, आज साथ निकल जाओ 5 बजे। तो जब उसका नहीं हो जाए। बताओ तो उल्टे। आशीर्वाद देता उसका। अभी ना नीचे तो हो इसका। खुश रहो, जान बिस्तर में सूत जावे का फिर। का आशीर्वाद बताओ, बिस्तर में सोई कि नीचे सोई बताओ, खुला में कने बने अच्छा अच्छा आशीर्वाद देकर ना हो, कैसे कैसे देथस? चेंज करे बर बोले लगथे। रात के मत जा, बिस्तर में सो जा, कहा बिस्तर में सो, आशीर्वाद है। चल जीजा के पाँव पर चल। देखो हमारे जीजा चड्डा पहन के पाँव परवा रहे हैं। ये देखो झांकने के लिए जगह दे रहे हैं। गिफ्ट पकड़े हैं अपनी बहन को देने के लिए। दे दो। अरे बाप रे, और काहे देखा तो ओपनिंग करो। संभले नहीं जावत हे। अरे बाप रे। अरे बाप रे। भैया, इसे गिफ्ट से बता दो तुम। मोर खेले। सुन ना। मोर बहिनी के। 5 रुपये में तो बेचा जाइए आराम से। 5 रुपये बहिनी भैया। ए समोसा, समोसा नहीं है ना, 5 रुपये में का? पूरे। चल। जा था ना, चल। सुन ना, मोला नहीं चाहिए, अब हो गया एक ठन। माने जाने बता, कार कब लेवाई तेने बता, ऐसे करके। तो बोले, "बाबू, हम तो पहले से लिख कर रख लिए हैं।" बोले। तो भांजा ये तारीख को अच्छा है, बोलेंगे। क्या चाहिए तुमको? वाह, ऐसे बोली।